देवान दिलेल्या देण्या खातीर देवाक तीन वचचे बोलते ताका वाकाणटेल्याक सुद्दां धुमाळो दिवन आमी ताची निंदा करता। पूण देव काकलुसार आमी ताचे सवें कितलेय बेईमानपणान वो दारुणायेन वागली तरी तो आमच्या गुन्यांक सजा फरमायना, पूण सिटकावून निटाय हाडटा म्हूण हे घोडणे वरवीं तावें जाता। काकुचार मोगाळ कोण वाडो दारू नायन कोरयान वागतेल्या देवान मुटला सुबागीचे मोजे पासून कोणी धुमाळो भोगतेल्या घेत्याय व्हडल्या पातक्याक बोक्षिता काळजांता बोगसोणे मागतेल्या तोशेच शिटकाव निटायेर हाडूंकूय जाणा जे केष्टायो करूंक लागतेल्या देवाक किरकोळ सोस मोतात ताका देवाची पुरी ओळख मेळो थोडे आसा देवाक मांदीच ना तसल्याचे गिन्यान उजवाडो आपल्याक जे कोण फाट करून आसा ते कोशे आपल्या इस्ल्यान ओडो सांगता आयका तेका आस्तीक मनशा सोवे की ते पावलेले पळय तें घोडो। बोल्लोलो बाळकार आसलो ताका देव धरून ओसू मूर्त नासली आपुणूच ओडपोदवेदार मुसोस मोतालो दौलत देवावून ओडती दिसली ताच्या दुर्गा भायर दुसऱ्या बाटान एक देव ओसपोणी फामील आसली दोन पारां जेवल्यार रातची उपाशीच न्हिदो ताका पिडा पिडदी पोसली कोण निश्टायेन दिसारी कोरी पयलो जागो मागण्यांक दवरता तेर सोमतो गोस्ती बायबल वाचून आर्गां दिवन वाकाणणी कोत्ता देवाक वाकाणटात तें पळोवन तो बाळकार निड्डुकायेन बोता ओशीत एक राती सोंपोवन बायबल वाचताना तो ताच्या घरान भितर सोदता बायबल वाचताली तो काढून घेऊन लासूंक ताचेर घासलेट रोखयता बायबल लासूंक म्हूण उजो घालूंक वेतालो जाल्यार तो कसले विजमीत पळयता हांव चित्ताच्या घरार वीज पडोन ताचें ओरीस कोर लासून वयता आपल्या लागीं केबाडांनी केवतेऱ्यांक दिव आपूण कितलो पोदवेदार तो दाखयता आवचीत निर्बाक उपरासलेलें पूण खूब दोन सोगलोस तो रागान बासता म्हजें गोठोन करूंक इतली पोदवी बदलाव घेवंक तो दांत पासता त्याच किणांक दोळ्यां सामकार ताका जेजूचो जिवर उपकार दिसता देव कितलो पोदवेदार हें आतां कळ्ळें न्हय तोरूय तो सोंसणी कायेन सोंसता इतलें हांवें दिवनूय तुका तूं म्हजीच निंदा करूंक पावलो
म्हजी स्तुती गायतेल्यांक धुमाळो दिवन सांग तुका कितें फायदो गावलो काळजान गोरी पळय ते सुभागी कितलो उपकारी पळय तो कोलो कितले दुडू गिरायस काय दिवन सांग पुता कित्याक म्हूण तूं म्हाका फाटवलो निटायेर हाडूंक जाय म्हूण तुका फकत गरूच उडयलें लासून जिवाक कितेंच वायट सांग दिवंक ना इतली व्हड म्हाका पदवी आसून म्हज्या जिवावून तुमचो मोग केलो तुमच्या ओमोळीक मोगा पासून तुमकां पातकावली सोडूंक एक व्हड त्याग केलो खुर्सार व्हडव्हड्या मरण सोसून चुकलो जेजू तूं बोगोस म्हाका तुज्या मोगाक कितें जायना सोर आमचें कोणाचेंच कांय चलचें ना पातका वरवीं कास धाडी तोर नको आसलो पूण आयजूच कोमलें पदवी तुजी इतली म्हणून खोर सगल्यांक सांगणें देवाताय कोणेच घेवचें न्हय देवाक आनी मनशाक जायना सोर कितलोय गिरे दांदवलो ती जालो तोरी सो मुर्तीचेर घालिना काय विसोर